रे भाई वो काकवा बैठल बा चल ना पूछल जा। हां चल चल ना होई का को हां चल पूछल केने केने ला से बाबू खेतवा लिखा के कोइला से तब लौकते नहीं खसो। ए जानते बड़ा मर देत नहीं काकाओ का है बुढ़ारी समय में बढ़िए कमर के हड्डी टूटता रुपयावा निकाल के लिया ना बियाह करा दी सो ते पियावा आखिर बैंके में धइले बनी मान ला जे मेहरारू नहीं खे मैंने बिया सही में करा दे बसनो पक्का करा दे बसो ये खेत लिखा के तनी के भागिला से बिया होने करिल सो तनी विश्वास नहीं के हो खेतवा लिखैनी सन त माल उपरैले बनी सो साफ सुपर हियो सुनो सो हम भले बुढ़ा गइल बनी माने निमन लड़की से बिया करी बसनो हम एकदम जवानी के शौक बुढ़ारी में पूरा होई है त का निकालो ना रुपया जल्दी। चलो सो चलो चलो सो ए यार हां रे काकवा के रुपया ठक के कोनो लवंडा से बियाह करा देवे के माले माल हो गई हमनी के। चल चल बैंक गइल बा काकवा चल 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 जल्दी चल चलो काका चलो चलो सो बाबू चलो सो चलो ए मन साहब हां बोली तो तन खेतवा ओ बेच के पैसा जमा कइले नहीं। अच्छा देखो तनी गिरियो जाता बुढ़ारी में रुकाता तनी हमर पैसा निकाल दी दे आधार कर दी अरे बबुआ तनी आइल बड़ा तनी हमरा संग संग पैसा लेके चल जाए ए जरूर की लेके आओ तनी ले आई तनी जल्दी चलो लेके जात ले ले ये पर 5 लाख तोहनी का हाथ बड़ा उतर ले हो बुढ़ो का रुपया उनका के दे दी काका। अच्छा दी मन साहब हाय आधारो कार्ड ले ली दी चलो सब बबुआ चला काका चलो सर काका पैसा है देबो तबे नु लड़की से बात करम सब बियाहवा के। अच्छा मैंने पैसा ले जेबा नहीं तब बतियाइबा लगी बताओ बे पैसा के कोनो काम हो। हां अच्छा तो बबू देखियो से हमर खेतवा चल गइला तने पैसा बटे कपड़ा बस एकदम बियाह पक्का कराम सो वही शौक के बातें नहीं है। ए काका सुनो ना एमे सौरी उबरियो को चलाई या मालो चलाई। अच्छा ठीक बा ले जासो जल्दी आइया तो जल्दी जल्दी आइया सो इसे ना कोई से सेटिंग काकवा के लगा ही के परी लगा के आवल जाई बोले से रे ये दे भाई चल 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 एकरा से पूछल जा। हां चल सुन एगो राय के बात 2 लाख रुपया ले ले आ चल एगो काकवा बा ठीक बा ओकरा से तोरा खाली बियाह करे के बा रात भर खातिर सवेरे तोरा के भगा दे। सुन ना भगावल हमार काम बा सवेरे हम भगाएम। अच्छा ठीक बा तेहू कमा लिए आ हमनियो कमा लेम चले के काकवा के बोला के लिए आवल जा काका चलो ना माल टोंच ले आइल बनी लड़की खोल दे बस बबू सब रेडी बा चलो खाली बियाह को लाओ के बा चलो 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 का ये नु लड़की तो बबू निमन बिया रे सुनो सुन एक कटा गाड़ी बा 10 दूर और तो निकल के दे बढ़िया काम कइले बड़ा सब बबू बाइक चलो चल ले चलो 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 चल ना ए भाई ना देख रे काकवा तो बड़ा मस्त सुतल बा आओ Baigan. मोगी ये सुतर लखिया केने गई रे Baigan. देखा तो है ने केने गई ओ नो ई तो हमार खेतवा लिखा लाले सो अब पैसो निकल वाले सो बुया तो भाग गइल का दू ना आयो रे मां रे दोनों गला हमरे के ठग देला से का दू ना चलो तो नती और लोग के खोजे